जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। सरकार कहिथे कि हम ही बनाएंगे और हम ही संवारेंगे, ये सरकार के टैगलाइन हे जो कि चलत रहिस हे। आज आप ला देखाथन कि कैसे सरकार ह संवारथे अपन गरीब जनता के घर दुआर, जहां आवास खुद दे रहिस हे सरकार ह, तिहां कैसे संवारत हे। ये जगह हे जे 2 घंटा पहिली पूरा भरे पूरे परिवार खेलत खावत रहिस, गाय गरू बंधाए रहिस हे, पूरा मतलब हर चीज के व्यवस्था रहिस हे, वही जगह हे। अउ 2 घंटा बाद ये जगह के स्थिति देख लो, यहाँ कुछुच नहीं बाँचे हे। परिवार घर से बेघर हो गे हे। अउ आप ला देखत हो, कोई भी सामान ह बाँचे नहीं हे, पूरा चूरा चूर हो गे हे। गाय गरू मन ला साइड म कर दे हे, अउ घर के एक ठो भी ऐसे सामान नहीं हे जो बाँचे होय। सरकार, भाजपा सरकार खेलत खावत परिवार ला कैसे 2 मिनट म चुटकी म पूरा रमंज के रख दिस, ये हरे भाजपा सरकार के असली सच्चाई। जाबो, इही मेर तम्बू तान के रहिबो हमन ह। अउ कहाँ जाबो? अउ बताए नहीं हे, रास्ता निकालबो किहिस हे, रास्ता निकालत हे त रास्ता निकाल रहिस, गे रहेन ओ दिन 12 बजे रात कुन त नहीं फूटे कि बोली, 4 महीना नहीं फूटे ऐसे कि बोली। अउ वो परसों अउ गे हवन त अभी रास्ता निकालबो ऐसे कि किहिस हे। झूठ काबर बोलिस हे? ओ झूठ, हाँ, झूठ काबर बोली तब उही जाने, आग बतावे का थन हमन तो, वो आबे नहीं करत हो। हैं? झूठ काबर बोलिस होही, जब नहीं फूटे किहिस हे बे, 4 महीना नहीं फूटे किहिस हे, अउ परसों गे हन त का किहिस हे, रास्ता निकालत हन के किहिस हे। त रास्ता निकालत हे, निकाल दिस रास्ता ल फोड़ के। हैं? आके मेर बोले ना, हैं? अतका कन जनता हवन, नान नान लोग लइका ह धर के कहाँ जाबो? अभी पानी गिरही त अभी कते मेर खड़ा होबो हमन, हाँ? हैं? लइका मन ला धर के। तुमन ला भी कुछ रहे के व्यवस्था नहीं दे? नहीं हे, हमर मन के रहे के व्यवस्था नहीं हे। जानवर मन ला कहाँ रखबो? ओत बांधन जानवर मन, ओत बंधाए नान नान अतकी जान जान बछड़ा मन ह। ओला कहाँ लेगबो? गाय भैंस ला कहाँ लेगबो? गाय भैंस के 40-50 हजार के कट्टी भरवाहन लागा बोड़ी करके सब ला वो दे पूरा नाश कर दिस नहीं, हैं? त वो फोकट में आ गे कट्टी कोड़हा ह, हैं? गरीब मनखे अपन धंधा चलात हन, ते अपन नलवा जलवा अपन नान नान के रखेन खवाए पियाए बर, हैं? फोकट में त नहीं आवे कहीं चीज ह। सब्जी लेवत ह तहू त महंगी हे का? मन के कारण तो बैठे हे, आवत हे, पाँव परत हे, "दीदी, मोला देबे दीदी, मोला देबे दीदी," कि कहा जैसे झुक के पाँव परत हे। आज बड़े आदमी बना देन त हमर गरीब के देखइया नहीं हे, हैं? हमी मन बनान बड़े आदमी तभे त बनिस का वोट देहन त, त हमर मन के देखइया नहीं हे। मन त मुँह तान के नहीं जान छोड़ के। कहाँ जाएंगे? जगह च नहीं है ना, जगह रहती तो कहीं जाते हैं। कितना झन हो परिवार में? हमार पूरा परिवार एक बैठे हैं, पूरा परिवार में ये दे, ये दे। हाँ। अब चार लड़की है और एक लड़का। हाँ, और तीन चार झन के शादी करे हैं और एक कुंवारी है। तो 50 साल अपन मेरा तक के जानथन सर, और दूसरा ला त नहीं जाना। 50 साल हो गया आप ला रहत हे। हाँ, तो छत्तीसगढ़िया चला सोचा तो। छत्तीसगढ़िया है, तभे हटावत है। काबर हटा, तू ही जान सकते हो। मुख्यमंत्री तको तो छत्तीसगढ़िया है। हाँ, ओकर से तो उठावत बिहारी मन ला रहा। मुख्यमंत्री छत्तीसगढ़िया, तहू छत्तीसगढ़िया, तो तोर पीरा ला कैसे नहीं समझते मंत्री जी? जाबे नहीं बरत हे, जाबे ना, सोल करेंगे ऐसे भर किथे, बस। का किथे? शोर करेंगे। शोर करेंगे। हाँ, सोल करेंगे। हाँ। तेरे को हल निकालेंगे, 4-6 महीना नहीं जान देंगे, नहीं निकालेंगे किसे, 4 दिन नहीं होए आगे। ये छोड़। 4 दिन होए, रातों रात आगे, रातों रात आगे। 2 साल ले तुमन लड़त हो अपन जगह बर। हाँ। है ना? हाँ, 2 साल सिर्फ आश्वासन मिलत रहिस, लेकिन आज रिजल्ट दिखा दिस। आज पूरा दिखा दिस। आज वो पूरा दिखा दिस, नहीं टूटे कि इतिहास पूरा दिखा दिस। कुछ नहीं जाने, बोले, जाबे ना, गेट ला लगा देथे, अंदर घुसन नहीं दे। विधायक के घर जाथो त गेट ला लगा गेट ला लगा दे, अंदर नहीं घुसन दे। हाँ। अनु शर्मा घुसने नहीं दे। अनु शर्मा तक हो, शकल देखा नहीं आता, अनु शर्मा। शकल देखे। आती ता तो। काबर दरवाजा लगा देथे का? तुहर मन से ओला बोला, नफरत हो गे हे। अतका कन जनता बर मोर घर में जगह नहीं है कथे। गे रहे ना घर, मैं पिला गे रहे ता। उसने बोल दिस। अतका जनता बर जगह नहीं आ दादा, कतका जनता था। ता ओकरे मन के रहे बर तो जगह ला बिगाड़त हाँ, हे। वोटिंग डाले बर रहिथे त जनता ल बलाए ऊपर बलाथे। आ जनता कतकी कन दिखत हव, नहीं है का दीदी हो, अउ नहीं है का दीदी हो कि बलाथे जनता ला। वोट देख समय। हाँ, वोट देख समय। अउ अब बर काबर जनता नहीं सोरियावत होही? है, उही मनखे हा। अपन ह छइहां म आराम से बैठे, हमन ला बेधल करत हे। एसी रूम में बैठे हे। एसी रूम में बैठे त हमन ह ये दे बेधल करत हबे, हमन ला। का हो गे दे? हाँ। ये दे फुटत का तेज देखत हस का? मतलब लबरा हो गे। हाँ। है ना? वीडियो जारी कर दी। त लबरा हो गे। त ये दे ते सोय में देखत हस भाई, हम नहीं देखते ते बोलते। हाँ। ते सोय में हाथ देखे ला। हाँ। अब वो बोल दिस अभी, अभी ऐसे, ओकर सब एहे मन ह, ओकर जब पुलिस उलिस मन ह, ये सब सामान ला सबके हटावत, अपने मन हटा देवत, हम नहीं कुछ बोले। पूरा बड़े आदमी हो, हाँ। पैसा दे हो, यहू मन ला कहू आए, हमर गरीब के ला यहू मन नहीं सुने। एमा सुनही कथस नहीं सुने, हमर गरीब के यहू मन नहीं सुने। यहू मन पूरा खा हे। है? सामान ला गाय भैंस ला ढीला नहीं हन, तेला जाके अपने मन गाय भैंस ला हमर ढीला खाबे, कटी कोढ़ा खात तेला, है? खाना ला खान देतिस, है? त हमर गरीब के घलो नहीं सुने यहू मन हा। गुंडा हे का? गुंडा नोहे त काय? गुंडा छे तभे त बने का? है? ए दे नानचुक लइका ल धर के बइठे हन, कहाँ जाबो? ए घर टूटत त। अउ पानी गिरी, अभी रहे बर जगह नहीं हमर मन के। कब्जा वब्जा नहीं करेन भैया, पुरखा मन के जमीन हरे। कतना साल हो गे रहत? 50 साल हो गे हमन नहीं, पापा मन हवर। 50 साल में सरकार ला समझ में नहीं है इसके कब्जा है कि का है? समझ नहीं आता, तभे त फोड़त ओ दे। का? कतना झन लइका हे तो? ए दे एक झन छोटे से हे, ए दे। कहाँ धर के जाबो एला? जैसे कि देखा तो यहाँ पे पूरा प्रशासन यहाँ पे अवेलेबल है। जैसे कि आप मन देखा तो थ्री स्टार मैडम है यहाँ पे, एसपी, डीएसपी से लेकर पूरा प्रशासन अमला यहाँ पे मौजूद है। कलेक्टर, डिप्टी कलेक्टर सबो झन हे यहाँ पे मौजूद। यहाँ पे पूरा प्रशासन है, पूरा ताकत के साथ जगह ला खाली करे के आदेश है और पूरा ताकत के साथ घर तोड़ाई के काम शुरू होवत हे। कल ही अनुज शर्मा के जो एक वीडियो रिलीज होय रहिस हे, जेमे वो बताय रहिस हे कि जेकर घर मन अभी टूटे नहीं अउ जेकर जेकर जे मन ह घर तोड़े जाही, ओकर मन के व्यवस्था पानी करे जाही। जब हमन यहाँ पे आके जब देखत हन, तो एमन ला सुबह से ही घर तोड़ना शुरू कर दे हे, अउ न खाना के व्यवस्था है, न कुछु के व्यवस्था है। जैसे कि आप मन देखत हो, अब भी एदे जेसीबी ह हमर सामने ही तोड़ के घर ल तोड़ के गे हे। अब कैसे करबो, उहीच मन जानही। सरकारेच ह जानही हमन ला कहाँ लेगी, कहाँ कैसे करी, उही मन जानही। त काली तो तुमन गे रहे हो, बृजमोहन अग्रवाल आश्वासन दे रहिस, विधायक दे रहिस। हाँ, बरसात भर नहीं टूटे। हाँ। अउ बीच के रास्ता बनाहूँ कहे हे, का रास्ता बनाइस हमन मन के ये दे? अभी कुछ दे हे अउ जगह वगह दे हे? अभी जगह उगह नहीं दे हे, ये दे गाड़ी आवत हे, सामान मन ला जोड़ो कहत हे, कहाँ लेगी, कहाँ लेके फेंकही, भगवान जाने। अरे हाँ, बेवकूफ न है तो काय है भाई? आए बरसात में अतकी बड़ बाल बच्चा ल धर के कहाँ जाबो ले बता, हैं? ये नान नान लइका हवे, ये हाँ, जे ये मोर नाती, यहू नतनी ने, हैं? अब अतकी बड़ बालक ला धर के आए बरसात में कहाँ जाबो हम? हैं? अब कहाँ रखबो एमन ला ले बतावा आपे मन? आप मन वोट नहीं दे हो का सरकार ला? देते हैं, इसलिए तो उसका भाव है का। उस दिन तो गया था, क्या बोला, अभी तुम्हारा बाजू से रोड बनाऊंगी, अभी नहीं तोड़फोड़ नहीं करूंगी, अभी वर्षा के दिन कहाँ जाओ। और अभी क्या रात रात को तोड़फोड़ को चालू कर दिया। नेता मंत्री मन के घर बर गरीब जनता मन के बलि देना जरूरी हे, तइसे लगत हे। काबर कि ये इही गरीब जनता हे, जे ओला वोट दे के आज सत्ता म राजा बनाए हे। कहाँ जाबो बोलत हे, नया रायपुर में देथन बोल के। त मैं सीधा पूछे, नया रायपुर में कतना दिन बर देथस? त बोलिस हे, हम लिखित के साथ देथन। त लिखित के साथ देथस, ठीक है, कतना दिन बर देथस? वो कभी नहीं टूटेगा। इससे ज्यादा मजबूत घर है, इससे ज्यादा मजबूत घर वहाँ होगा? होगा? एला तुमन खुद अपन से खड़ा करे हमारा बीम वाला है पूरा। हाँ? ये घर में दो किस्त बस देवा है। पूरा स्टे लगा दिस। ओ समय अउ आए रहे तुमन। ओ समय से पूरा बंद। अब फिर ढालो कह के बोलिस हे तो ओ दे छड़ मंगा हन। आधा छड़ हमर ओ दे पड़े हे। अउ ये दे लकड़ी। अउ एती पलाई मन पूरा पड़े। अब हमन का करबो? ओकर खर्चा दी, हमन तो पैसा दे चुके हन। अब ओकर पैसा दीही। अब हमन जो भी लोन लेके बना हन, सब कुछ करे हन, हैं? ओकर पैसा कोन दीही? कतना झन हो परिवार में? हमन चार झन हन, मोर सास ससुर मन चार झन हे। हाँ, वही तो हरे भैया, देख तो ओला कब्जा करे हे कहात हे सरकार। हमन कब्जा नहीं करे हन दीदी, कब्जा नहीं करे हन। कब्जा करे वो हे। निकाल ले मोबाइल में, वो तो पूरा दिखात हे कब्जा नो आय के। अब कब्जा अगर करे हो तो आवाज कैसे दे दी सरकार? वही तो नहीं समझत हे। हैं? अगर हमन कब्जा करे रहते तो हमन ला डर रहतिस। हमन कब्जा करे नहीं हन तो हमन ला का डर? अब छत्तीसगढ़ ले छत्तीसगढ़िया मन ला भगारत हे, दूसरा मन ला अब बिहारी मन ला लाके बैठावत हे। है ना? अउ ये ह विधायक कॉलोनी बनही कहात हे। अब वो विधायक कॉलोनी बनात हे, त आके ऐसे सोही। अब गरीब मन ला पूरा भगावत हे। अब ये करत हे, लेडीज कांस्टेबल भी हे, जेंट्स कांस्टेबल भी हे, तोला धक्का लगात हे, हमन बोलत हन, ज्यादा बोलत हो करके जेल ले गे, थाना में बैठा दे हमर कई झन आदमी ला। थाना में काबर? का अपराधी हो तुमन? हमन अपराध करेन तभे तो बैठा दे का? हाँ, सरकार ला जिता के अपराध करे हो का? वही सो। मतलब सरकार ला जिता के एमन अपराध करे हे, तभे एमन ला थाना भी लेगे जावत हे अउ घर ले बेघर करे जा। बेदखल करत हे, ओकर सामान पड़े हे। हाँ, बकायदा देखो, जो स्टैंड दीदी ह सामान रखथे, तहू मुख्यमंत्री जी के फोटो लगाए हे, बैनर लगाए हे, इतना भरोसा के साथ कि ये घर बच जाही कहिके। देख सकत हो आप मन ह, बैनर लगे हे, मुख्यमंत्री के फोटो लगे हावे। अउ इही मुख्यमंत्री ह आज इकर घर ला तोड़े बर कुछु कसर नहीं छोड़त हे। मोदी जी के गारंटी अउ मुख्यमंत्री जी के जो सुशासन के तिहार चलत हे, हेल्पलाइन नंबर चलत हे, अभी आप मन ला पता होही, का ये सब दिखावा हरे? हेल्पलाइन नंबर जो चलत हे, जेमे लोगन मन मदद के गुहार मांग सकथे, मदद के गुहार मांगे बर जब ओमा मदद करही, त का जो जमीनी स्तर में जो यहाँ पर गिड़गिड़ावत हे, ते सरकार के कान तक नहीं जावत हे का? मतलब जे रोवत हे आदमी मन ह, तेन दिखाई नहीं देथे सरकार ला। सरकार ला अगर फोन करके कही अपन पीड़ा ला, तब शायद सुनही सरकार। लगथे आप मन ला कि सिर्फ ये जुमलेबाजी हरे? जैसे कि आप मन देखते आवत हो, नान नान लइका मन ला धर के गिड़गिड़ावत हे, कहाँ जही, कैसे रही, कोई ठिकाना नहीं है। अभी तक ले खाए पिए नहीं है, खाए पिए के कोई व्यवस्था नहीं है। पुलिस वाला मन खावत रहिस हे, त दया करके वो लइका मन ला एक कनिक दे दिस खाए बर, बाकी सरकार ला दया नहीं आवत हे। वो बैठा आए हे पुलिस वाला मन, ओ मन दे दिस, लेकिन सरकार ला दया नहीं आवत हे।